सकल पदार्थ यही जग माही, कर्म हीन नर पावत नाही। राम राम भैया। राम राम हो। का हाल है? ठीक बा हो मर्दे। खैनिया बनावा के बनावा। तू खइबा का? हाँ ये खिली हाँ खा तब लेता टाइम से नहीं। आके अपन एक खिली मार के जा, मुफ्त के मिलते बा रोज शाम के आके बैठ के तारा एक खिली मार का दे बा। करे काम दाव है काम पर आज ना गइलू का? धंधा चालू कर देले बनी, गइल रहनी बाजार बाजार है। मार्केट में। हाँ तब मार्केट में गइनी तो साला देखो तनी कि एगो गन्ना के बिया बेचता। गन्ना के बिया तो बेचता। साले कहनी कि गन्ना के बिया कैसे बेचता, तो पता कोई नहीं, तो उमर दे उजा के रहे जिम जिम के गांव के। जिम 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 उ ना चाइना के बा। जिम जिम हाँ जिम्पिंग होला। अरे उहे मारे मुंह मारा जिम पिंग जिम जिम जे के हुबा। हाँ आगे। ओकरा गांव के रहे। तो हाँ कहलस कि हम गारंटी लेतनी एमे कि साला इ जामी या फरी। तो जामी फरी तो कहनी कि चलो दे दो भाई। लेके आईनी मर्दे तो सुबह सुबह जाके खेत में हाँ रोपवा देनी। आ हाँ साला पानी वानी डाल के आईनी तनी कि हाँ। हे साला हेते हेते पूरा लंबा भइल बा के अंदर भरा जेबा नु। तो बांस लेखा। अरे पूरा बांस लेखा मर्दे लंबा हो गइल बा साला। अरे तो मर्दे गईनी तो कहनी कि साला ह तेरी की तो बहुत लंबा हो गइल बा कि हे देखनी मर्दे ना कैसे तो साला फुलाइल बा। फुलाइल बा। फुलाइल रहे तो कहनी जा रे मुंह मारा पैसा हमार डांड हो गइल। आ हाँ 10 कट्ठा खेत बर्बाद हो गइल। अब साला में कुछ होखे वाला बा ना। हाँ। पहले नीचे देखो तनी मर्दे तो सफेद सफेद चारों ओर का कादो रही। पड़ल बा। तो हाँ ओकरा के नजदीक से हे देखनी नु ऐसे कके हाँ। तब मालूम चलल कि साला ई तो चीनी ह। चीनी। चीनी चीनी पूरा खेत में बिछाइल बा। कहनी कि साला ई चीनी कहाँ से आइल। अरे एगो गन्ना के एकदम खींच के ना खींचबो तो ममुरा जाला। हाँ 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 खींच के देखनी तो साला ओहू में दाना दाना लागल बा। एक दाना टूर के मुंह में डलनी नु हाँ तो साला मीठा लागता। हाँ। तो कहनी कि साला ई तो चीनिये ह। आ हे भर के आ लेके आईनी तो मर्दे मलकईनी के देनी अपना। आ कहनी कि एके तनी चाय बनाओ तो देखी कैसन लागता। अब मर्दे हे गजब के चाय बनल नु। तो कहनी कि मजा आई। बस अरे मजा के कहत रह। धंधा चालू हो गइल पूरा मार्केट में। खाली हमरे चीनी सप्लाई होता। हाँ पूरा मार्केट में हमरे चीनी बा। अभी कहीं पूछबा नु तो तारा कह दिहन कि फेकम फेक बाबा के यहाँ से लेके आइल बानी चीनी। चारों तरफ हमरे चीनी के सप्लाई बा। अभी केहू के धंधा चीनी के बंदे बा, सबके केहू के धंधा नहीं के। बाक मार दे। खाली फेंक रहे हो कहाँ है चीनी बताओ। बाक मर्दे फेंको तनी। तो और का। हई देखो हई लेके आईनी है। हई देखो तारा नु हई हाँ हाँ हाँ। हई का ह देखा था। तो चीनी है। चीनी ना ह तो का तारा बुझाता कि हई देख ले ला। ला ट्राई करवा का। ला देख ला हई का ह लगा तो हाँ मीठ। चीनी है। चाय पिए तू हूँ। थोड़ा थोड़ा मिल जाला तब अरे पी चाय लेंगे। पिएला तो सुबह में हमारा खेत ओरी चल जाइए। हाँ आ जाके दो मुट्ठी हाँ। बटोर के ले आवे के। ठीक है आ आजमा के देखो। मारा एकदम लबालब चाय कड़कड़ा देवे एक बार सुबह सुबह। कुल परिवार खाती है तना चीनी लेके अइबे नु 50 ग्राम पूरा परिवार खाती हो जाए। एकदम टेंशन नहीं के लेवे के। अब चीनी के खेती कर देले बानी ना पेरे के ना कोनो झंझट बा। सीधा जा अपन एक मुट्ठी तोड़ा सुबह में चाय बनावा। ठीक बा। बाक मार दे खाली फेंका तरह इसे। फेंको तनी तो और का फेंको तनी जा तारा भरोसा नहीं करे तो जाके देख लियो खेत का में। फेंका तरह खाली दा खैनी हम खा के जात ला नहीं। कह दिलो जा तारा के ना बोलौले जाता रहनी हूँ का ना हम। जा। आज तारा मर्दे हमार माथा दुखावे खातिर साला एक तो ऐसा ही टेंशन में बानी हम। साला कितना ग्राहक भइल बा 10 किलो ओकरा देवे के बा 5 किलो ओकरा। चलो जा मर्दे जा दिमाग मत खराब कर भागो।